तिलक देवेले चल गलियो टाल सिकंदरा। हमारे छोटका मेहमान अखुन रविंदर जी, उनके भगनी कहलो तिलक, तो हे देवेले चल गलियो। बोलोरो से गेलियो, वहां बैठलियो, नाश्ता पानी होले। ओकरा बाद लड़का घरे के लिए देखो पंडित जी पहले से वहां जमल रखी, लड़किया के है बाबूजी अखी। देखो डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी दिशा निर्देश दे रखी है। मामू अलखी यानी रविंदर जी अलखी, उनकर बगल में उनकर भाई अखी, लड़का भी आ गलखिन। देखो प्रणाम पाती करके बैठलखिन। ये प्रक्रिया हले होले, हम भी उधर जमले हलिए। भीड़ भाड़ पूरा हले, कम से कम 100-125 आदमी से कम तिलक देवल नहीं गेलिए। पूरा भीड़ भाड़ हले, वो बस हले, 4-5 गो छोटा मोटा गाड़ी सब हले, मोटरसाइकिल हले। उस समय कोई कमी नहीं हले, नाश्ता पानी खाना पीना सब बहुत अच्छा से होले। और बाद लड़का के चुमावल जा है, उस सब विधि विधि होले। देखो सब मास्टर साहब बहरा के हकी फोटो लेके खूब एंजॉय कर रखिया। और बाद लड़का के पहनावा के लिए अपना गेलथिन, नया नया कपड़ा मिलो, पहनावना के जब अलिन तो हम सब चुमैली उमैली, आशीर्वाद दिलिए। ये प्रक्रिया हो तिलक में सब आशीर्वाद दिलियो। ओकर बाद देखो सबसे ज्यादा हम सब परेशान जहलियो ई सबसे। देखो ये देख रहे लो पिछुआ सबके कैमरवा वाला से, ये कैमरवन वाला हम सब दिन फोटो नहीं लेते, जब लेते तो लड़कियां ने देने जेने और अथियन हलो ठोर पलिसिया लगा के उधरे के फोटो लेते। और टाल सिकंदरा के औरत सब कम गरिहन नहीं हलो बप्पा, इतना तरह तरह के गाड़ी दिलको। तू ओकर शब्दवा सुनिए ले हो। भागल बड़ुआ भागल जो कदुआ गिरता है।